दोस्तों, थे पड़्या वेला गोदड़ा रे मोय, ठीक है नी? गोदड़ा ओढ़ी ओढ़ी ने पड़्या वेसो। अन आ आदमी सुबह रा 6 बजिया है, अन देखो परो, गेवड़ा रे मोय हारो फेरी रियो है, ठीक है नी? हे ओ देखो परो, धोती टेकोड़ी है अदर गुडो हुदी, अन माथे पेरो जैकेट, अन हे आ करियो पाइप ऊपर, हे आ लेन हेलियो। ये 6 बजे गेहूं रे माथे है नी, बर्फ पड़्यो, बर्फ, बर्फ। थाने विश्वास नी वे नी, तो आ देखो रो। एड़ी ठंड में डोकरियो हारा फेरी रियो है, ओ भाळो रो। तो भाईड़ो या डोकरिया वास्ते तो एक वीडियो लाइक करो। थाने मने ठा है, थाने मारे वीडियो है नी, हकरा नी लगता है। केम नी लगता है, मने थे कमेंट में को के भाई थारा वीडियो एड़ा है, एड़ा है, मने हकरा लगता है नी, और मैं थारा वीडियो देखता नी। तो मूं मारे वीडियो में सुधारो करूँ, ठीक है नी? पण थे मारे वीडियो ने लाइक करे, हाँ, कमेंट मत करजो, मने ठा कमेंट वास्ते थारो कोई शब्द नी वे। कमेंट रे मोय कोई भी लखे ने भागी जो, ढेकड़ा पोसड़ो लखो परो कमेंट रे मोय, पण कमेंट में कोई न कोई लखो, ठीक है नी? हाँ, चैनल ने सब्सक्राइब करो परी। जतरी जी चैनल ने सब्सक्राइब नी करो न, अतरी जी मूं थारे धकेरो धकेरो हजमी जो, ठीक है नी? तो हमें ठाड तो पड़े है, वीडियो तो बनायो परो है एक, अन हमें जाई रियो घरे सुलापा तापवा वास्ते। तो ठीक है भाईड़ा, अगला वीडियो मलसा, या वीडियो में राम राम।